बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। या अय्युहन नबिय्यु इज़ा तल्लक़्तुमुन निसाअ फतल्लिक़ूहुन्ना लिइद्दतिहिन्ना व अह्सुल इद्दह वत्तक़ुल्लाह रब्बकुम ला तुखरिजूहुन्ना मिन बुयूतिहिन्ना वला यखरुजन इल्ला अन यअतीन बिफाहिशतिन मुबय्यिनह वतिल्क हुदूदुल्लाहि वमन यतअद्द हुदूदल्लाहि फ़क़द ज़लम नफ़्सह ला तदरी लअल्लल्लाह युहदिसु बअद ज़ालिक अम्रा। ए नबी, उम्मत खे फरमायो त जॾहिं तव्हां माण्हू औरतुनि खे तलाक ॾियो त संदन इद्दत जे वक़्त ते उन्हनि खे तलाक ॾियो ऐं इद्दत जो हिसाब रखो ऐं अल्लाह खां ॾिजो जेको तव्हांजो रब आहे। तव्हां औरतुनि खे उन्हनि जे घरनि मां न कढो ऐं न उहे पाण निकिरनि, पर ही त कंहिं ज़ाहिर बुराई जो इर्तिकाब कनि ऐं ही अल्लाह जूं हदूं आहिनि। ऐं जेको अल्लाह जे हदुनि खां अॻिते वधियो त बेशक उन पंहिंजी जान ते ज़ुल्म कयो। तूं नथो ॼाणी शायदि अल्लाह इन खां पोइ को नओं मुआमिलो पैदा फरमाए छॾे। فإذا بلغن أجلهن فأمسكوهن بمعروف أو فارقوهن بمعروف وأشهدوا ذوي عدل منكم وأقيموا الشهادة لله ذلكم يوعظ به من كان يؤمن بالله واليوم الآخر ومن يتق الله يجعل له مخرجا। पोइ जॾहिं औरतूं पंहिंजी मुद्दत खे पहचण वारियूं हुजनि त इन्हनि खे भलाई सां रोकियो या इन्हनि खे भलाई सां जुदा कयो ऐं पाण मां ॿ आदिल गवाह बणायो ऐं अल्लाह जे लाइ गवाही क़ाइमु कयो। ही आहे जंहिंसां उन शख़्स खे नसीहत कई थी वञे जेको अल्लाह ऐं आख़िरत ते ईमान रखंदो हुजे ऐं जेको अल्लाह खां ॾिजे अल्लाह उन जे लाइ निकिरण जो रस्तो बणाए छॾींदो। ويرزقه من حيث لا يحتسب ومن يتوكل على الله فهو حسبه إن الله بالغ أمره قد جعل الله لكل شيء قدرا। ऐं उन खे उतां रोज़ी ॾींदो जितां उन जो गुमान बि न हूंदो ऐं जेको अल्लाह ते भरोसो करे त उहो उन खे काफ़ी आहे। बेशक अल्लाह पंहिंजो कमु पूरो करण वारो आहे। बेशक अल्लाह हर शइ जे लाइ हिकु अंदाज़ो मुक़ररु करे रखियो आहे। वल्लाई यइस्न मिनल महीद मिन निसाइकुम इन इर्तबतुम फइद्दतुहुन्न ثلاثة أشهر واللائي لم يحضن وأولاة الأحمال أجلهن أن يضعن حملهن ومن يتق الله يجعل له من أمره يسرا। ऐं तव्हांजी औरतुनि मां जेकी हैज़ खां ना उमीद थी चुकियूं हुजनि, जेकॾहिं तव्हांखे को शक हुजे त उन्हनि जे ऐं जिन खे हैज़ न आयो उन्हनि जी इद्दत 3 महीना आहे ऐं पेट वारनि जी इद्दत जी मुद्दत ही आहे त उहे पंहिंजा ॿार ॼणीनि ऐं जेको अल्लाह खां ॾिजे अल्लाह उन जे लाइ उन कम में आसानी फरमाईंदो आहे। ذلك أمر الله أنزله إليكم
ومن يتق الله يكفر عنه سيئاته ويعظم له أجرا ही अल्लाह जो हुकुम आहे जेको उन तव्हांजी तरफ़ लाथो ऐं जेको अल्लाह खां डिॼे त अल्लाह उन खां उन जूं बुरायूं मिटाए छॾींदो ऐं उन जे लाइ सवाब खे वॾो करे छॾींदो أسكنوهن من حيث سكنتم من وجدكم ولا تضاروهن لتضيقوا عليهن وإن كن أولات حمل فأنفقوا عليهن حتى يضعن حملهن فإن أرضعن لكم فآتوهن أجورهن وأتمروا بينكم بمعروف وإن تعاسرتم فسترضع له أخرى औरतुनि खे उते रखो जिते पाण रहो था पंहिंजी ताक़त आहर ऐं उन्हनि खे तकलीफ़ न ॾियो जो उन्हनि ते तंगी कयो ऐं जेकॾहिं उहे पेट वारियूं हुजनि पोइ उन्हनि ते ख़र्च कंदा रहो एसि ताईं जो उहे ॿार ॼणीनि पोइ जेकॾहिं उहे तव्हांजे लाइ ॿार खे खीर पीआरनि त उन्हनि खे उन्हनि जे उजरत ॾियो ऐं पाण में चङी तरह सां मशवरो कयो ऐं जेकॾहिं तव्हां पाण में दुश्वारी सम्झो त अनक़रीब उनखे का ॿी औरत खीर पीआरे छॾींदी لينفق ذو سعة من سعته ومن قدر عليه رزقه فلينفق مما آتاه الله لا يكلف نفسا إلا ما آتاها سيجعل الله بعد عسر يسرا माली वुसात रखण वारे खे घुर्जे त पंहिंजी हैसियत मुताबिक़ ख़र्च करे ऐं जंहिं ते उन जो रिज़्क़ तंग कयो वियो आहे त उन खे घुर्जे त उन मां ख़र्चो ॾे जेको उन खे अल्लाह ॾिनो आहे अल्लाह कंहिं साह ते बोझ नाहे रखंदो पर उन जी हैसियत आहर जेतिरो उन खे ॾिनो आहे जल्द ई अल्लाह ॾुखियाईअ खां पोइ आसानी फरमाए छॾींदो وكأي من قرية عتت عن أمر ربها ورسله فحاسبناها حسابا شديدا وعذبناها عذابا نكرا ऐं केतिरा ई शहर हुआ जिन पंहिंजे रब जी ऐं उन जे रसूल जे हुकुम खां सरकशी कई त असां उन्हनि खां सख़्तु हिसाब वरितो ऐं उन्हनि खे बुरो अज़ाब ॾिनो فذاقت وبال أمرها وكان عاقبة أمرها خسرا पोइ उन्हनि पंहिंजे कम जो वबाल चखियो ऐं उन्हनि जे कम जो अंजाम खसारो थियो أعد الله لهم عذابا شديدا فاتقوا الله يا أولي الألباب الذين آمنوا قد أنزل الله إليكم ذكرا अल्लाह इन्हनि जे लाइ सख़्तु अज़ाब तयारु करे रखियो आहे पोइ अल्लाह खां डिॼो ए अकुल वारो जिन ईमान आंदो बेशक अल्लाह तव्हांजी तरफ़ नसीहत लाथी رسولا يتلو عليكم آيات الله مبينات ليخرج الذين آمنوا وعملوا الصالحات من الظلمات إلى النور ومن يؤمن بالله ويعمل صالحا يدخله جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا قد أحسن الله له رزقا पिण रसूल मोकिलियो
जेको तव्हां ते अल्लाह जूं रोशन आयतूं पढ़े थो त जीअं उहो इन्हनि माण्हुनि खे ऊंधाइनि मां कढी नूर जी तरफ़ वठी वञे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं जेको अल्लाह ते ईमान आणे ऐं चङा कम करे पोइ अल्लाह उनखे उन्हनि बाग़नि में दाख़िल कंदो जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं उन्हनि में हमेशा हमेशा रहंदा। बेशक अल्लाह इन्हनि जे लाइ सुठी रोज़ी रखी आहे। الله الذي خلق 7 سماوات ومن الأرض مثلهن يتنزل الأمر بينهن لتعلموا أن الله على كل شيء قدير وأن الله قد أحاط بكل شيء علما। अल्लाह उहो ई आहे जंहिं 7 आसमान बणाया ऐं उन जे बराबरि ज़मीनूं बणायूं। हुकुम उन्हनि जे दरमियान लहे थो त जीअं तव्हां ॼाणो त अल्लाह हर शइ ते ख़ूब क़ादिर आहे ऐं ही त अल्लाह जो इल्मु हर शइ खे घेरो कंदड़ आहे।